ज्वजलपा, अभिवादन अले भिं सुथ। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्यपाखें। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नापं अनलाइनस प्रकाशित समाचारत छित ब्वना न्यंकेगु जुइ। थौं नेपाल संवत् 1136 दँ दिल्लागा नवमी। विक्रम संवत् 2073 साल साउन 13 गते, सन् 2016 जुलाई 28 तारिख बिहिबाःया दिं खः। गुड मर्निङ नेपाल मण्डल छिसं स्वयादी फइ न्हियान्हिथं सुथसिया 8 ताः इलंनिसें तप्यंक प्रसारण नेपाल मण्डल टेलिभिजनया स्टुडियोपाखें। थौंयागु दिनस दुगु थीथी कथंया समाचारया हेडलाइनत छकः दकलय् न्हापां ब्वना न्यंके। माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डया नेतृत्वया सरकारय् छुं नं हालतय् एमाले सहभागी मजुइगु एमालेया सचिव प्रदीप ज्ञवालीया धापू। अथे हे क्रान्तिकारी माओवादीया माग आतंकवादी हमला सम्बन्धी भारतीय सुचं पित ब्यु। मेगु समाचार खः, पूर्व राजपरिवारया नामय् दुगु सम्पत्ति संरक्षण यानाः बालं बीगु। आः विस्तृत समाचार ब्वना न्यंके। नेकपा एमालेया सचिव प्रदीप ज्ञवालीं माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डया नेतृत्वया सरकारय् छुं नं हालतय् एमाले सहभागी मजुइगु स्पष्ट यानादीगु दु। बुधबाः येँ ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् वय्कलं एमाले आः सशक्त प्रतिपक्षया भूमिकाय् च्वनीगु स्पष्ट यानादिल। ज्ञवालीं मुलुकया लिपांगु राजनीतिक घटनाक्रमय् थःपिन्सं लिक्क च्वनाः स्वयाच्वनागु दु धयादिल। वय्कलं न्हूगु सरकार गठन लिसे हाकनं नेपालयात एकपक्षीय भारतलिसे निर्भरताय् घ्वाना यंकीगु आशंका यानादीगु खः। कांग्रेसया नेता मीन विश्वकर्मां छवाः दुने माओवादी अध्यक्ष प्रचण्डया नेतृत्वय् न्हूगु सरकार गठन जुइगु स्पष्ट यानादिल। विश्वकर्मां मधेसी मोर्चाया मागयात न्हूगु सरकारं स्वंगू चरण यानाः पूरा याइगु धकाः धयादिल। नेकपा माओवादी केन्द्रया नेता मणि थापां प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया राजीनामा आवश्यकता जूगु उल्लेख यानादिसें थःपिंगु पार्टीया नेतृत्वय् गठन जुइगु न्हूगु सरकारं अन्तर्राष्ट्रिय शक्ति सन्तुलन कायम यायेगु निंतिं तोके याःगु इलय् हे निर्वाचन क्वचाय्कीगु दाबी यानादिल। अथे हे संघीय समाजवादी फोरम नेपालया उपाध्यक्ष लालबाबु राउतं थःपिंगु निंतिं सरकार महत्वपूर्ण मजूगु स्पष्ट यानादिल। वय्कलं मधेसी मोर्चा सम्मिलित संघीय गठबन्धनं न्ह्यब्वःगु मागयात सम्बोधन यायेगु निंतिं लिखित प्रतिबद्धता वःसा जक न्हूगु सरकारय् वनेगु जुइ धयादिल। माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डया नेतृत्वया सरकारय् छुं नं हालतय् एमाले सहभागी मजुइगु एमालेया सचिव प्रदीप ज्ञवालीया धापू। थुगु समाचार नकतिनि छित ब्वना न्यंकागु जुल। नेपाल मण्डल समाचारपाखें थुगु समाचार कयागु जुल। अथे हे झीगु स्वनिगः थुगु पत्रिकापाखें, झीगु स्वनिगः न्हिपौ थुगु पत्रिकापाखें मेगु समाचार दु। क्रान्तिकारी माओवादीया माग आतंकवादी हमला सम्बन्धी भारतीय सुचं पित ब्यु। नेकपा क्रान्तिकारी माओवादीं कोशी ब्यारेजय् आतंकवादी हमलाया ख्याच्वः धकाः भारतं याःगु पत्राचार सम्बन्धी बुखँ थीथी सञ्चार माध्यमय् पिहां वःगु खँय् थःपिनिगु गम्भीर ध्यान वंगु दु धकाः धाःगु दु। नेकपा क्रान्तिकारी माओवादीया नायः मोहन वैद्य किरणं म्हिगः पिकयादीगु छगू प्रेस वक्तव्यय् अथे धयादीगु खः। माओवादी शब्दयात अनावश्यक रूपं छ्यलातःगु खँय् नं कुँ खिनादीगु खः। भारतया बिहार राज्यया छम्ह जिल्ला अधिकारीया आदेशय् नेपाःया छगू जिल्ला प्रमुख जिल्ला अधिकारीयात थुगु कथं पत्राचार यायेगु धयागु नेपाःया आन्तरिक मामिलाय् नांगो हस्तक्षेप यायेगु खः। विज्ञप्ति थुकथं धयातःगु खः। भारत सरकारया बिहार राज्यया छम्ह जिल्ला अधिकारीं थःगु छम्ह कर्मचारीयात वंगु 13 जुलाइस छ्वयाहःगु आदेशात्मक पत्रया आधारय् उम्ह कर्मचारीं नेपाःया सुनसरी जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारीयात कन्हय् खुन्हु पत्राचार यानाः भारत सरकारं आतंकवादी धकाः घोषित स्वंगू संगठनत नापनापं नेपाःया माओवादी पार्टीयात नं लक्षित यानाः अथे पत्र च्वःगु धयातःगु दु। लस्कर-ए-तोयबा, जैश-ए-मोहम्मद व पाक मुलुकया इन्डियन मुजाहिद्दिन महत्वपूर्ण प्रतिष्ठानतय्त योजना दय्कूगु खः। नेपालय् राजनीतिक नेतातपाखें भारत विरोधी गतिविधियात ध्यानय् तयाः प्रमुख प्रतिष्ठानया सुरक्षायात कयाः प्रशासनिक सतर्कतामूलक व सुरक्षात्मक कारवाही आवश्यक जुइ। भारतं थथे पत्र च्वइगुया छुं अर्थ दइ मखु। माओवादी शब्द नं छु अर्थ व छु आशय च्वःगु धयागु खँ नं प्रष्ट मदु। थुगु कथं पत्र च्वयेगु धयागु पूर्णतः आन्तरिक मामिलाय् नांगु हस्तक्षेप खः। जिमिगु पार्टी थ्व खँय् भर्त्सना यानाच्वन, विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। भारत सरकारं भारत सरकारं नेपाल सरकारयात छुं थुज्वःगु सुरक्षा नाप सम्बन्धित छुं नं गोप्य सुचं बी हे माःसां व भारत सरकारया विदेशी मन्त्रालयं नेपाःया परराष्ट्र मन्त्रालय मार्फत बीमाःगु खः। तर भारतं अथे मयासें छगू राज्य सरकारया हैसियतया सरकारया क्वय्‌या निकायपाखें थ्व खँयात कयाः पत्र च्वयेगु धयागु नेपाःयात पूर्णतः हस्तक्षेप यायेगु बाहेक मेगु छुं नं मखु, विज्ञप्ति धयातःगु दु। छगू मेगु विज्ञप्ति पिकयाः हालय् थीथी थासय् खुसिबाः व चलखं दर्जनौं मनूत सीगु खँय् दुःख प्वंकुसें धनजनया क्षतिया बारे राहत व सहयोग थ्यंकेत विशेष इनाप यानातःगु दु। अथे हे पार्टीया कार्यकर्तातय्‌त नं उद्धारया ज्याय् ग्वाहालि यायेत इनाप याःगु दु। मेगु समाचार खः, नेवाः अनलाइन न्युजपाखें थुगु समाचार कयागु जुल। पूर्व राजपरिवारया नामय् दुगु सम्पत्ति संरक्षण यानाः बालं बीगु। ताःई लिपा नेपाल ट्रस्ट कार्यालययात पूर्व राजपरिवारया नामय् दुगु जग्गा, जमिन व छेँया संरक्षण यायेगु निंतिं बालं बियाः आय आर्जन यायेगु लँ चाःगु दु। ट्रस्ट स्थापनाया जूगु गुला लिपा उगु कार्यालयं थःगु विनियमावली तयार यानाः कार्यान्वयनय् हये धुंकाः कार्यया निंतिं मार्ग प्रशस्त जूगु खः। विनियमावलीया अभावय् ट्रस्टयात थःगु नामय् वःगु पूर्व राजपरिवारया सम्पत्ति, जग्गा, जमिन व छेँयात संरक्षण यानाः बालं बियाः आय आर्जन याये मफयाच्वंगु खः। ट्रस्टया सचिव भीम उपाध्यायया कथं स्वर्गीय राजा वीरेन्द्रया नामय् दुगु करिब 25,600 रोपनी जग्गा ट्रस्ट नामय् वःगु दु। अथे हे ट्रस्ट थीथी थासय् दुगु न्ह्यागु दरबारयात सर्वसाधारण व पर्यटकयात अवलोकन याकेगु निंतिं लँ चाःगु दु। थुगु समाचार कयागु जुल नेवाः अनलाइन न्युजयापाखें। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् आइतबार हासः वने बचाहाकःगु दिपापाखें दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ गोदावरी हैजाया जोखिम। अथे हे दलतय्‌गु ध्यान गन, थ्व छगू सम्पादकीय छितः ब्वना न्यंकेगु जुइ। अले मेगु झीगु नेवाःतय्‌गु हे छगू नखः कथाम्वः चःह्रेया विषयलय् नं ज्वना वयेगु जुइ। थुगु बचाहाकःगु दिपा लिपा स्वयाच्वनादिसँ गुड मर्निङ नेपाल मण्डल। आइतबार वने बचाहाकःगु दिपापाखें। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना बचाहाकःगु दिपा लिपा। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् थीथी नेपाल भाषाया पत्र पत्रिका नाप अनलाइन स प्रकाशित समाचारत छितः ब्वना न्यंकेगु जुइ। छितः साथ बियाच्वना जि अनुप शाक्यपाखें। थुगु ज्याझ्वः गुड मर्निङ नेपाल मण्डल छिसं स्वयादी फइ न्हियान्हिथं सुथसिया 8 ता इलंनिसें तप्यंक प्रसारण नेपाल मण्डल टेलिभिजनया स्टुडियोपाखें। मेगु समाचार ब्वना न्यंके। झीगु स्वनिगः न्हिपौलि प्रकाशित थुगु समाचार खः गोदावरी हैजाया जोखिम। यल जिल्लाया गोदावरी हैजाया जोखिमपूर्ण क्षेत्र जूगु विज्ञतय्‌सं धाःगु दु। बर्खाया हुनिं गोदावरी च्वंगु अप्वः थें मुहान दूषित जूगुलिं लखय् हैजाया कीचा लुयावःगु धयातःगु दु। शुक्रराज ट्रपिकल व सरुवा रोग टेकु अस्पतालया डाक्टर शंकर बहादुर श्रेष्ठया कथं व स्वनिगःया यल जिल्लाया गोदावरी हैजाया जोखिमपूर्ण जूगु दु। सरकारं बीगु स्वास्थ्य सेवा स्वयाः नं थिमिसं थुज्वःगु सरुवा ल्वचं बचय् जुइत थःपिन्सं हे वा चाय्‌के माःगु दु धयागु धापू तयादिल। छन्हुइ स्वकः बाय् व स्वयां नं अप्वः खुसि चौलानि थेंज्याःगु पातल दिसा जुइगुयात झारापखाला धाइ। ल्वगिया दिसाय् ब्याक्टेरियम भिब्रियो कोलेरी नांयागु कीचा खन धाःसा उकियात हैजा धाइ। विशेष यानाः झीसं यचुगु धकाः त्वनेत न्यायेगु लखय् नं हैजाया कीचा लुयावःगु दु। त्वनेगु लः व धयाः पाइप छथाय् जुइबलय् धःया पाइपत ज्वनाः त्वनेगु लखय् ल्वाकः ज्याइबलय् नं हैजा जुयावनी। थौंकन्हय् टेकु अस्पतालय् 77 म्ह ल्वगितय्‌के खंगु अस्पतालय् डाक्टर शेरबहादुर पुनं जानकारी बियादिल। वय्‌कःया कथं थुगुसी नं बर्खा जूसांनिसें हैजाया बिरामी अस्पताल वयाच्वंगु दु। छुं न्हि न्ह्यः यल व येँ जिल्लापाखें स्वम्ह हैजाया ल्वगिं अस्पतालय् वयाः वासः याःगु अस्पतालयाके रेकर्ड दु। वय्‌कलं धयादिल, गोदावरी लागाय् लखय् हैजाया कीचा लुयावःगुलिं याकनं रोकथाम यायेत ताजा नसाज्वलं नयेमाःगु, यःयः थें झारा च्वने मज्यू, यचुपिचुइ विशेष ध्यान बीगु, साबु लखं बांलाक ल्हाः सिलेमाःगु, लः दाय्‌काः जक त्वनेगु साउति बियादिल। गोदावरी च्वंगु रेडियो पर्यावरण 104.2 मेगाहर्जं सचेतनाया निंतिं इनाप यानागु नायः डाक्टर अस्तमान केसी महर्जनं धयादिल। हजुर, थ्व गोदावरी हैजा थुगु नांयागु समाचार ब्वना न्यंकागु जुल। हजुर, मौसमया अनुसार थीथी कथंया ल्वय् थ्व मौसमय् झीसं चाहिँ खनाच्वंगु जुल। उकिं विशेष यानाः लखंपाखें जुइगु गुलि नं ल्वय् खः, उकिं चाहिँ झी तसकं हे सतर्क जुइमाःगु आवश्यकता थन धायेलाक खने दु। थ्व लखं यानाः यक्व हे बाढी पहिरो थुजाःगु प्राकृतिक विपत्ति जक मखु, अनेक कथंया ल्वय् नं खना वयाच्वंगु दु। थुगु लखं यानाः थुगु विशेष यानाः बर्खाया मौसम खः, उकिं थुकी विशेष यानाः लखंपाखें झीसं बचय् जुइमाःगु छगू आवश्यकता दु। छिं नं बिचाः यानादिसँ, होश यानादिसँ। मेगु छगू सम्पादकीय थन ब्वना न्यंके, लहना वाःपौस प्रकाशित थुगु सम्पादकीय खः, दलतय्गु ध्यान गन? थ्व छगू प्रश्न चिन्ह थन तयातःगु जुल। थ्व छगू न्ह्यसः थुगु सम्पादकीयस तयातःगु जुल, दलतय्गु ध्यान गन? थौंकन्हय् वर्षाया ई खः। वा वइगु नं स्वाभाविक खः। मौसम कथं हे थौंकन्हय् नेपालय् वा पीगु थ्यंमथ्यं क्वचाःगु अवस्था दु। अथे खःसां गुलि थासय् अझ नं वा पीगु निंतिं पियाच्वंगु दु। तर दुर्भाग्य धायेमाः वा मौसमया हुनिं गन यक्व वा वयाः खुसिबाः वयाच्वंगु दु। व हे खुसिबालं नेपाःया अप्वः थासय् कटान यायेगु ज्या जक जुयाच्वंगु मखु, वा पी धुंकूगु थासय् नं लः दुहां वनाः समस्या ब्वलनाच्वंगु दु। विशेष यानाः तराई लागाय् स्वयेगु खःसा आपालं छेँ दुबानय् लाःगु दु। सप्तरी जक स्वयेगु खःसां नं प्यद्वलं मल्याक छेँ दुबानय् लाःगु दु। अथे हे झापा, जनकपुर, नवलपरासी, रौतहट आदि जिल्लाय् स्वयेगु खःसां नं आपालं छेँ व बुँ दुबानय् लानाः समस्या ब्वलंगु दु। गुलिखय् मनूत सिमाय् च्वनाः चा छायेमाःगु अवस्था दु। अथे हे पहाडी लागाय् स्वयेगु खःसां नं व हे समस्या दु। खुसिबालं यानाः लँ चुइका यंकाच्वंगु दुसा गुलिखय् छेँ तक धरापय् लाःगु नापं चुइका यंकाच्वंगु दु। थुकिया उदाहरण कथं भोटेकोशी वःगु खुसिबाःयात काये फु। अथे हे चलं वनाः खुसियात पनेगु व उकिं अझ नं भयावह रूप कयाच्वंगु अवस्था नं मदुगु मखु। थ्व छगू सायद वर्षाया नियति हे जुयाब्यूगु दु। भुखाय् ब्वयाः गुगु समस्या ब्वलंगु खः, व नं छगू प्राकृतिक प्रकोप खःसा खुसिबाः नं छगू प्राकृतिक प्रकोप हे खः। तर फरक थ्व खः कि भुखाय् गबलय् ब्वइगु खः व धाये फइगु अवस्था मदु, तर खुसिबाःया प्रकोप धाःसा दँय्‌दसं जुयाच्वनीगु व वर्षाया इलय् वइ धइगु अनुमान बांलाक हे याये फु। खुसिबाःया प्रकोप दँय्‌दसं धइथें जुयाच्वनीगु खः। थ्व प्रकोपपाखें सतर्कता नाले फु। अथे खःसां नेपालय् धाःसा थुगु प्रकोप झन झन भयावह जुजुं वनाच्वंगु दु। थुगुसी नं थज्याःगु हे भयावह स्थिति नेपाःया पहाडी नाप तराई लागाय् खनेदयाच्वंगु दु। थुगु समस्यायात कयाः धाःसा राज्यपाखें गबलें हे च्यूताः तःगु खने मदु। वा मवइगु इलय् थुकिं लाइगु दूरगामी असरयात कयाः गबलें हे सहलह जुइ मखु। तर गबलय् थुगु समस्या वइ, उबलय् हे जक थुकियात कयाः च्यूताः प्वंकेगु ज्या जुइ, उगु इलय् तक तसकं लिबाये धुंकी। थुगुसिया अवस्था झन बिस्कं खनेदत। नेपाःमित खुसिबाः व चलखं यानाः थःगु थाय्‌बाय् हे तंके माःगु अवस्था दुसा नेतात धाःसा सत्ताया कासाय् व्यस्त जुयाच्वंगु दु। थौंकन्हय् जुयाच्वंगु सत्ता परिवर्तनयात स्वयेगु खःसां नं जनताया जनजीविकायात कयाः पूवंक हे बेवास्ता याःगु खने दु। तर नेतात फुक्क सत्ताया कासाय् केन्द्रित जुयाच्वंगु दु। देशया समस्या ज्यंकेगु खँय् राजनीतिया थःगु हे भूमिका दइगु खःसा जनजीविकायात सुथां लाक्क न्ह्याकेगु, जीवन सुरक्षाया खँय् धाःसा फुक्क दलया मंकाः समस्या जुइमाः। तर थन जनजीविकाया स्वयां नं थःपिनिगु स्वार्थया कासाय् दलत तक्यनाच्वंगु खने दु। गुगु तसकं दुर्भाग्य कथं कायेमाः। थौंकन्हय् प्राकृतिक प्रकोपपाखें नेपाःमितय्सं गुलि नं समस्या फयाच्वनेमाःगु दु, उकियात कयाः राज्य दलतय्सं च्यूताः कयाः याकनं समस्या ज्यंकेगु खँय् अग्रसर जुइ हे माः। थ्व छगू सम्पादकीय ब्वना न्यंका। दलतय्गु ध्यान गन धकाः थ्व न्ह्यसः तयातःगु जुल। लहना वाःपौस प्रकाशित सम्पादकीय थुगु खः। राजनीतिक गु झी देय्‌या राजनीति खः। छगू दुर्भाग्यपूर्ण धकाः धायेमाल। थुजाःगु कथंया प्राकृतिक विपत्ति थन जुयाच्वंगु जुल। भुखाय्, तःभुखाय् थेंजाःगु प्राकृतिक विपत्ति नं क्वचाःगु जुल। तर थ्व देश व जनताया हितया निंतिं नेतातय्सं छुं हे याःगु थन खने मदु। थःगु कुर्सीया निंतिं जक, सत्ताया निंतिं जक ल्वानाच्वंगु झीसं खनाच्वना। थ्व सकसिया न्ह्यःने वयाच्वंगु जुल। राजनीति छगू सिस्टम खः, छगू देशयात न्ह्यःने यंकेगु, अथे हे नाप जनतायात छगू सुख बीगु, सुविधा बीगु छगू सिस्टम राजनीति खः। अले व राजनीतियागु सिस्टम चले याइपिं छम्ह नेतात जुल। व नेतात जनतां हे छाने यानाच्वंपिं खः, ताकि जनताया सुख सुविधा, जनतायात दुःख मजुइमा धइगु कथं छाने यानाच्वंगु खः। तर नेता जब च्वय् थ्यनी, जब पोस्टय् थ्यनी, जब कुर्सीइ थ्यनी, जनताया छुं नं वास्ता वय्कःपिन्त दइ मखु। थःगु हे गु स्वार्थ खः, थःगु हे गु कुर्सी खः, उकिया निंतिं जक इमिसं पुरा यानाच्वंगु। झीसं थ्व राजनीति झीगु देशय् खनाच्वना, गु तसकं हे छगू बांमलाःगु राजनीति खत। उकिं याकनं हे थुकी नेतात जक मखु, जनतात सकलें सचेत जुइमाःगु थ्व आवश्यकता जुल। थ्व छगू सम्पादकीय नापं झीत ब्वनान्यंकागु जुल। मेगु समाचार थन ब्वनान्यंके। थ्व छगू लेख खः, च्वसु खः। झीगु नखः गधाः महोत्सवया विषयलय् थ्व च्वसु खः। किचःमान ज्यापुं वय्कलं च्वयादीगु थुगु च्वसु ब्वनान्यंके। आदिम कालंनिसें नेवाःतय्सं नखःचखः मानय् याना वयाच्वंगु दु। नेवाःत कला संस्कृति नं तःमि खः। अथे जूगुलिं नं दच्छियंकं थीथी नखः जात्रा आदि हना वयाच्वंगु दु। छगू छगू लाय् छगू छगू पर्व नखः हना वयाच्वंगु दु। दकलय् न्ह्यःने लाःगु नखः कथं हना वयाच्वंगु पर्व गधाः म्वगः खः। थ्व नखःनिसें बाछि छक्वः छक्वः छगू छगू पर्व वइ। थ्व नखःयात काय्मचा नखः नं धायेगु याः। थ्व नखः सिनाज्यालिसे स्वापू दुगु नखः खः। असार सिनाज्या सिधाय्काः श्रावण कृष्ण चतुर्दशी अथवा दिल्लागा चःह्रे खुन्हु थ्व नखः हनी। सिनाज्या जःछि बुँइ वा पिनाः यचुपिचु याये मलाइगु हुनिं थ्व खुन्हु छेँय् सुचुपिचु यानाः बहनी पुजा यानाः भूतयात बौ तयेगु ज्या नं जुइ। थ्व खुन्हु भूतयात बान्छ्वयेगु धकाः त्वाःत्वालय् न्हाय्पं कथिया स्वपा तुति स्वरूप भूतया प्रतीक दय्की। लिपा कवः, जात व द्यःलाहुलु थरयाम्ह छम्ह मनू छम्हय्सित म्हय् राक्षसया प्रतीक दय्काः ध्यबा फंकेगु ज्या नं जुइ। वयां लिपा व हे मनूयात धौबजि नकाः न्हाय्पं कथिं दय्कातःम्ह राक्षसरूपी प्रतीकयात च्यानाच्वंगु छ्वा लिपा ज्वंकाः स्वचा चाःहिकाः क्वथलीगु ज्या जुइ। अथे क्वदंम्ह न्हाय्पं कथि रूपी राक्षसयात साला यंकाः खुसि वांछ्वय् यंकी। किंवदन्ती कथं धायेगु खःसा परापूर्व कालय् छगू गामय् छम्ह राक्षस मनू नयाः दुःख बियाच्वंगु इलय् गांयापिं मनूत दक्वं मुनाः राक्षसया थाय् वनाः बिन्ति याः वन। छि गामय् दुहां वयाः अथे दुःख ब्यू वयेगु पलसा जिपिं हे यचुपिचु यानाः छम्ह छम्ह पालंपाः वयाः छिगु आहारा जूवय् धकाः खँ क्वःछिना वल। क्वःछिना वयागु खँ कथं ला ज्या याये माल। अथे गांयापिं मनूत पालंपाः राक्षसया आहारा जूवन। छन्हु ज्यापुया पाः वल राक्षसया थाय् वनेगु। ज्यापुं छेँय् सल्लाह यात, मिसां फक्व मिसां जि वने धइगु, मिजं नं फक्व मिजं नं जि वने धइगु। मिसां धाल, छ वन धायेवं बुँइ ज्या याइपिं दइ मखु, मस्तय् नये खनी मखु। मिजं नं धाल, छ वन धाःसा थुपिं मस्त सुनां स्वइ? ज्यापुया मनय् खँ ल्हाकुं ल्हाकुं बुँइ वन। बुँइ वनाः ज्या मयासें सुंक च्वनाच्वंगु खनाः ब्यांचां न्यन, थौं छु जुल छन्त? छाय् घोरे जुयाच्वनागु? ज्यापुं लिसः बिल, छम्ह राक्षसं दुःख बियाच्वंगुलिं व दुःख मबिकेत जिपिं हे पालंपाः यचुपिचु जुयाः वये धकाः बचं बिया वयागु खः। वनेगु पाः जिगु वल। ब्यांचां लिसः बिल, अय्सा बुँइ वा पिना वइगु धकाः म्ह छम्ह चां इला हुँ, अले सिनाज्याया ई बुँइ वा पिना हथासं वइगु जूगुलिं सफासुग्घर याये मलात। छित सफासुग्घर मनूत माःसा तौदहया पारि गामय् दु, अन हे झासँ धा। व लिपा निम्ह राक्षसपाखे वन। राक्षसया न्ह्यःने थ्यंकाः ब्यांचां धात्थें तुं खँ दक्व राक्षसयात कन। अले ब्यांचाया खँ पाय्छि ताय्काः राक्षस न्ह्यः न्ह्यः तयाः तौदहपाखे स्वयाः पलाः न्ह्याकल। तौदह छ्यूम्ह राक्षस भ्यातनालय् दुने वं ज्यापुं राक्षसयात अप्पां कय्काः स्यात। उम्ह सीम्ह राक्षसयात सलाः हयाः खुसि वांछ्वय् यंकूगुलिं थौं तक नं उम्ह राक्षसयात हे भाःपियाः त्वाःत्वालय् न्हाय्पं कथिया स्वपा तुति दुम्ह राक्षसया प्रतीक दय्काः घण्टाकर्ण राक्षसयात सलाः लिकच्वंगु खुसि वांछ्वयेगु चलन दुगु खः। थथे ब्यांचाया गुण लुमंकाः हे चःह्रेया बाछि लिपा पुन्हि खुन्हु ब्यांजा नकेगु चलन दु। थ्व ला जुल छगू घण्टाकर्णया छगू किंवदन्ती, अथे मेगु छगू नं किंवदन्ती दु, बचाःगु किंवदन्ती थन ब्वनान्यंके। परापूर्वकालय् बुँइ वा पित राक्षसत ग्वाहालि वइगु। राक्षस धयापिं मनूत स्वयाः निदुगं बल्लाःपिं खः। कृष्ण भगवानया इलय् राक्षसतय्त ज्या याकाः गोपिनीतय्त वा पिकाच्वंगु ई। वा पीगु ज्या क्वचाय्काः राक्षसं कृष्ण भगवानयात बिन्ति यात, थुलिमछि गोपिनीतय्त वा पीकल। थुकी मध्ये छम्ह गोपिनी मिसां जितः इहिपा याना ब्यु धकाः धाल। कृष्णं मुसुक्क न्हिलाः राक्षसयात धाल, बहनी क्वथाय् क्वथाय् स्वः हुँ, गन क्वथाय् जि दइ मखु, उम्ह मिसालिसे इहिपा याःसां ज्यू धकाः लिसः बिल। धात्थें बहनी जुइवं राक्षस क्वथाय् स्वः वन, न्ह्यागु क्वथाय् वनाः स्वःसां कृष्ण दइगु। जि हे मजिल, न्ह्यागु क्वथाय् वंसां कृष्ण दइगु, वं जितः छले याःगु जकं मखु ला धकाः मतिइ तयाः आवंलि जि गबलें कृष्ण धाःगु खँ न्यने मखु धकाः न्हाय्पनय् गं घाःगु जुल। उकिं यानाः उम्ह राक्षसयात घण्टाकर्ण धाःगु खः। थ्व छकू न्ह्यइपुसे च्वंगु किंवदन्ती छितः ब्वनान्यंका गधाः म्वः चःह्रेया विषयलय्। आःयात धाःसा वने गुड मर्निङ नेपाल मण्डलय् बचाःकःगु दिपाः पिकाः अनं लिपा दकलय् लिपांगु समाचार ब्वनावयेगु जुइ। ल्यापटप लिसें आइफोन व 1 लाख तका गायब, स्थानीय विकास मन्त्रालयपाखें, अले अथे हे 227 दँ लिपा अमेरिकाय् राष्ट्रपतिया न्हापांम्ह मिसा उम्मेदवार। थुगु समाचार ज्वनावयेगु जुइ बचाःकःगु दिपाः लिपा। थुगु बचाःकूगु, अले दकलय् लिपांगु दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् थीथी नेपाल भाषाया पत्र पत्रिका व अनलाइनस प्रकाशित समाचार छितः ब्वना न्यंकाच्वनागु जुल। जि अनुप शाक्यपाखें। थुगु ज्याझ्वः स्वयादी फइ न्हियान्हिथं सुथसिया 8 ताः इलंनिसें तप्यंक प्रसारण नेपाल मण्डल टेलिभिजनया स्टुडियोपाखें। ल्यापटप लिसें आइफोन व 1 लाख तका गायब, स्थानीय विकास मन्त्रालयपाखें। थुगु समाचार अनलाइन न्युजस प्रकाशित समाचार खः। सिंहदरबार देय्‌या हे मू प्रशासनिक निकाय खः। सेना, प्रहरी, गुप्तचर जक मखु, सीसीटीभी क्यामेरापाखें तकं 24 घण्टा निगरानी जुयाच्वनीगु थाय् खः सिंहदरबार। कर्मचारी व सेवाग्राहीया चःपः जुयाच्वनीगु व हे सिंहदरबार दुने सुरक्षाया प्रबन्ध गुलि क्यातु धइगु खँ म्हिगः बुधबाःया छगू घटनां उजागर याःगु दु। स्थानीय विकास मन्त्रालयया उपसचिव चिरञ्जीवी तिमिल्सिनाया कार्यकक्ष दुनेपाखें आइफोन, ल्यापटप व 1 लाख तका नगद म्हिगः बुधबाः न्हिनय् हे गायब जूगु दु। तिमिल्सिनां धयादिल, ज्याकुथिइ वये धुंकाः जिगु क्वथाय् सामान तया, अले मेगु मिटिङय् वना। 45 मिनेट लिपा लिहां वयाबलय् सामान मदु। कर्मचारीपिन्सं नगद व उगु सामान खुया यंकूगु धाःगु दु, तर सुनां खुल धकाः सी मदुनि। खुन लुइकेत प्रहरी मन्त्रालयया फुक्क कर्मचारीपिन्त खानतलासी याःगु दु। मन्त्रालय दुने छुं लुया मवये धुंकाः आः सिंहदरबारया दक्षिण गेटपाखें पिने वनीपिनिगु फुक्कसिगु म्ह व झोला प्रहरीं खानतलासी यानाच्वंगु दु। मन्त्रीया गाडी बाहेक कार, भ्यान, मोटरसाइकल, साइकल व न्यासि वनीपिन्त नं प्रहरीं जाँच यानाच्वंगु दु। आः सिंहदरबारय् प्रहरीं सुरक्षा व्यवस्था थप कडा याःगु दु। दकलय् लिपांगु समाचार थौंया निंतिं 10गू स्वनिगः थुगु पौपाखें थुगु समाचार खः। 227 दँ लिपा अमेरिकाय् राष्ट्रपतिया न्हापांम्ह मिसा उम्मेदवार। हिलारी क्लिन्टन संयुक्त राज्य अमेरिकाया इतिहासय् छुं नं प्रमुख पार्टीपाखें राष्ट्रपतिया प्रत्याशीया रूपय् मनोनित जूम्ह न्हापांम्ह मिसा उम्मेदवार जुल। थुनाप वइगु नोभेम्बरय् जुइगु राष्ट्रपतिया चुनावय् रिपब्लिकन उम्मेदवार डोनाल्ड ट्रम्प नाप धेंधें बल्ला याइ। क्लिन्टनं मनोनयनया निंतिं मालाच्वंगु 2382 प्रतिनिधिया मतया सीमा पार याये धुंकाः वयागु निंतिं औपचारिक रूपय् व्हाइट हाउसया निंतिं ब्वाँय् वनेत लँचाःगु दु। पार्टी एकताया संकेत यासें क्लिन्टनया प्रतिद्वन्द्वी बर्नी स्यान्डर्सं मनोनयनया ज्याखँत रद्द यायेत व क्लिन्टनयात अभिनन्दन नाप तप्यंक राष्ट्रपतिया उम्मेदवार घोषणा यायेत इनाप याःगु दु। व धुंकाः डेमोक्रेटिक पार्टीया राष्ट्रिय कमिटिया नायः मार्सिया फजं फुक्कसिया छगू ध्वनि मत लिपा उगु प्रस्ताव अनुमोदन यानादीगु खः। व धुंकाः अधिवेशनय् ब्वति कयादीपिं मनूतय्सं लसता प्वंकूगु खः। अय्नं डेमोक्रेटिक पार्टीया अधिवेशनय् भचा मछिनाच्वंगु दृश्य खँ खन। विरोध न्हापांगु दिं बर्नी स्यान्डर्सया समर्थकतय्सं राष्ट्रपति क्लिन्टनयात मत बी मफइगु धकाः अधिवेशन पंगः थनाबिल। पार्टी अधिकारीतय्सं तनाव मत्थर यायेगु कुतः याःगु खःसा उकी बर्नी स्यान्डर्स स्वयं क्लिन्टनया समर्थनय् ग्वाहालि याःगु खः। औपचारिक मनोनयन नाप आः क्लिन्टनं वइगु नोभेम्बरय् जुइगु राष्ट्रपतिया चुनावय् रिपब्लिकन उम्मेदवार डोनाल्ड ट्रम्प नाप धेंधें बल्ला यायेगु पक्का जुल। पार्टी अनुमोदन नाप क्लिन्टनया भाःत पुलांम्ह राष्ट्रपति बिल क्लिन्टनं थः हे कलाः देय्‌या सर्वोच्च पदया निंतिं छाय् योग्य जूगु धयागु बारे म्हिगः बुधबाः हे भाषण याइगु ज्याझ्वः दुगु खः। हजुर, दकलय् लिपांगु थुगु समाचार छितः ब्वना न्यंके धुनागु हे जुल। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् थौंया गुलि नं समाचार दु, थ्व थीथी पत्रपत्रिका, नेपाल भाषाया पत्रपत्रिका व अनलाइन न्युजपाखें कयागु जुल। छुं नं कथंया सल्लाह सुझाव छिके दःसा जिमित स्वापू तयादी फइ। सल्लाह सुझावया निंतिं नापं छुं नं कथंया ज्याझ्वः दःसा नं जिमित छिसं जानकारी बियादी फइ। झी नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः खः 5527501, 5527501, थुगु ल्यान्डलाइन नम्बरस नं छिसं फोन यानादी फइ। नापं nepalmandalmorningnews@gmail.com, nepalmandalmorningnews, nepalmandalmorningnews@gmail.com। थुगु इमेलस नं छिसं छुं नं कथंया सल्लाह सुझाव दःसा जिमित बियादी फइ, जिमित स्वापू तयादी फइ। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दकलय् लिपा जि अनुप शाक्यनं उजं फ्वनाच्वना। थौंया दिं खुन्हु ब्वति लाःपिन्त यक्व यक्व ब्वतिया भिन्तुना। नापं छुं नं कथंया न्हूगु ज्या यायेत्यनागु दुसा भिं जुइमा, सुधां लायेमा, थ्व छगू छितः भिन्तुना ब्यूसे दकलय् लिपा सम्पूर्ण गुड मर्निङ नेपाल मण्डल युनिट लिसे जि अनुप शाक्यनं उजं फ्वनाच्वना। आःयात बाय्, सुभाय्।